अगर आदमी भैया दिन भर काम धंधा कऽ के अगर साँझ के घरे आवत बा, अगर मुस्कुरात हंसत रहत बा, तब मेहरारू का कहें, बुझाता कि जरूर कोनो दुकान पे केहू के संगे सेटिंग कैले पानी। तो अपने इतना हंसी आवता। पहले तो हंसी औते ना रहे, कोनो बतिया कहीं तो खिसी आ जाते हुआ। अब तो बजट पे कितना मन का खुशी मिलल बा, कितना जमाना का खुशी नहीं के मिल गई बा। हम तकलीफ में बड़े, दुख में बड़े, एकर कोई के ध्यान बाटे। अपने ठट्ठा मारे के बखली हंसे के बाटे। देखा दिन भर पे काम करके आवत हूँ, खराब में आदमी की बिस्मात धैले वाला, अब भरवा के तो ठट्ठा मार के खुश बाड़ा। अब भैया आदमी का मूड अपसेट। तब आदमी सोच ले कि भैया अब काल से घर में प्रवेश करत तो हंसब ना। अब दूसरे दिन